आपने एक दो पंक्ति राजा मोरध्वज री सुणाऊं जो स्वर्गीय रामनिवास जी राव साहब ने गाई थी, जो 80 के दशक में HFD company Calcutta की थी, जिसमें रामनिवास जी राव साहब ने 100 एल्बम एक साथ गाए थे। आइएगा। हाँ, हम उनका मुकाबला नहीं कर सकते क्योंकि वो एक महान कलाकार थे और मैं तो कुछ हूँ नहीं। अरे सिमरूं रे शारद माय, निवण कर गुरु मनाऊं। भाई नर नारी उपदेश गजानंद तुझको ही दाऊं। मोरध्वज मैं मांगतूं रे सुणो सकल नर नार। मोरध्वज महिमा सुण्या से, अरे पाप दूरी होई जाय मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। अरे राजा रे बीसल रावत लोवा नगरी कहावे। भाई जिण रे कन्या सात एकण रो वर नहीं पावे। राजा मन चिंता करी रे पुत्र न दीनो ये। ओल करम कन्या तणा, अरे का तो लिखिया लेख मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। भगत और भगवान की। आ सिंवरूं शारद माय, निवण कर गुरु मनाऊं। अरे नर नारी उपदेश गजानन तुझको ही दाऊं। मोरध्वज महिमा कथूं सुणो सकल नर नार। अरे मोरध्वज महिमा सुण्या से पाप दूर हो जाए, मोर राजा री महिमा। हाँ, राजा बीसल रावत लोहा नगरी कहावे। लोहा नगर को राजा बीसल हो, ज्यारे सात लड़कियां ही, छह तो शादीशुदी और हातवीं पद्मा नाम करके कंवारी। और कोई लड़का अड़का तो हा नी, जिण रे कन्या सात एकण रो बर नी पावे। अरे राजा मन चिंता करी, पुत्र न दीनो एक। अरे कोल करम कन्या तणा, लिखिया काहे लेख मोर राजा री महिमा। एक दिन राजा बीसल आपरे हाली मुस्ती नौकर चाकरां ने बुलान कह्यो, रे भाई थे किने भाग रो खावो? तो कहे, राजा साहब आपरे दियोड़ो ज मिले है। तो छह लड़कियां ही, छह ने पूछ्यो, भाई थे किने करम रो खावो? के पिताजी बाप करमी हां, बाप रे दियोड़ो ज मिले। तब सातवीं पद्मा नाम करके छोटी लड़की कंवारी, बीने कांई पूछे और कांई बात बणे। पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई, भाग किणी रो खाय राव बीसल री जाई, भाग किणी रो खाय राव बीसल री जाई। बार बार तुझको केवां न सुण ले पदम कंवार। पद्मा बीसल राव री तू भाग किणी रो खाय मोर राजा री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री साची महिमा। सुणिया पाप कट जाय मोर राजा री महिमा। भगत और भगवान की। हाँ, पूछे मायर बाप जन्म रा बंधु भाई, अरे भाग किणी रो खाए राव बीसल री जाई, तू किने भाग रो खावे? जब पद्मा कहे, देखो पिताजी, आपो आपरो मुकद्दर कोई नी चुरावे। जिण टेम में आ पद्मा आपरे पिताजी ने पाछो कांई केवे? पुत्री पद्मा सातवीं तो कहे पिता सुण बात, मेरी चिंता मत कर पिता, तो कर्म है म्हारे साथ। जो रेखा मस्तक लिखी तो लिख दीवी महाराज, सही वचन कर मान पिताजी, भावी रे इकत्यार। ये राज तेज बढ़े रीत जोत भगवत रे सारे। ये राज तेज बढ़े रीत जोत भगवत रे सारे। ये नहीं है म्हारा रे भाग पिताजी थारे लारे। जो रेखा मस्तक लिखी रे लिख दीवी महाराज। पद्मा बीसल राव री, अरे भाग आपरो रे खाय मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। भगत और भगवान की। हाँ, राज तेज बढ़े रीत जोत भगवत रे सारे। देखो पिताजी, ए राजपाट है, ए तो मालिक रे ही हारे। राज तेज बढ़े रीत जोत भगवत रे सारे। अरे नहीं है म्हारा भाग पिताजी थारे लारे, मैं तो आप कर्मी हूँ। अरे जो रेखा मस्तक लिखी लिख दीवी महाराज। अरे पद्मा बीसल राव री, आ भाग आपरो खाई मोर राजा री महिमा, मैं तो म्हारे भाग रो खाऊं। जब राजा बीसल ने गुस्सो आयो के मैं थारा कर्म देखणा चाहूँ, अब थारा कर्म केड़ा कांई है, तो कांई बात बणे। राजा बीसल कोपियो तो विप्र बुलाया पाव। करो सगाई कन्या तणी तो उगतड़े परभात। उगुणे दरवाजे जावो, चौकी भरो सब रात। पुरुष नाम प्रथम मिले तो खुले दरवाजा खास। अब पावज खोलो मोर, नगर में चूण चुगे नित आय। दरवाजे में बैठता तो विप्रां पकड़ियो जाय। अब चींटे में ब्राह्मण उस मोर ने पकड़ और कांई तो राजा रे कने ले जावे और कांई बात बणे। अरे पकड़ ले गया रे मोर राव ने बात सुणाई। अरे चौकी भरी सब रात एक ने नींद नी आई। इण बाई रे कारणे रे कुण भटकण में जाए। राजा मुख सूं यूं कयो, अब जाओ रे मोरिया रे लार मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। भगत वत्सल भगवान की। अब जीं टेम रे मांई, हाँ, पकड़ ले गया मोर राव ने बात सुणाई। अरे चौकी भरी सब रात एक ने नींद ना आई। बोले राजा साहब, पूरी रात चौकी भरी, कोई नर नाम नी मिलियो। तो जीं टेम रे मांई पहले दिन बतावे ब्राह्मण गया तो एक खोड़ो मोरियो मिलियो। ब्राह्मण देखियो रे आज तो टाळ करो। तो ब्राह्मण पाछा गया तो राजा पूछ्यो रे कांई मिलियो भाई? तो के राजा साहब, हावणी तीज ही और सहेलियां नहावण वास्ते जावती, बीं में कोई नर नाम हो नी और बाई ने तो बाई परणाईजे नी। तो दूजे दिन गया तो वापस बो ही खोड़ो मोर। तो ब्राह्मण देखियो रे बाई रो कर्म रांडियो तो कांई करे पांडियो, ईंको कर्मां में मोरियो हीज लिखियोड़ो है। हाँ, पकड़ ले गया मोर राव ने बात सुणाई। अरे चौकी भरी सब रात एक ने नींद ना आई। कहे राजा साहब, पूरी रात चौकी भरी कोई नी मिलियो। इण बाई रे कारणे कुण भटकण ने जाय। अरे राजा मुख सूं यूं केवो, अब देवां मोर परणाई, मोर राजा री महिमा। तो राजा बीसल के फेर देरी किण चीज री, ने मोर ने परणाई दो। आ के मैं आप कर्मी हूँ, ईंरा कर्म देखणा चाहूँ, केड़ा कांई। अब पद्मा कहे राजा, कह्यो रे पिताजी, मैं इस मोर के पीछे चली जाऊंगी, मगर मेरी भी कुछ शर्त है। राजा बीसल कहे, क्या शर्त है तेरी, बता दे। तो के मैं अपनी हथेली में चुगा लेके खड़ी होती हूँ, अगर म्हारो पति है तो चुगो चुग लेई, हारगी जिंगे लारे नी जाऊं। तो पद्मा कांई खड़ी हुए चुगो ले और कांई मोर आवे और कांई बात बणे। अरे बणी भाई री जोड़ हथेलियां चून चुगावे। अरे बणी भाई री जोड़ हथेलियां चून चुगावे। अरे भव भव रा भरतार चून चुगण ने आवे। अरे लिखिया विधाता लेख रत्ती नहीं खाली जावे। सारो नगर सरावियो जी आयो सभा रे माय। राजा मुख सूं यूं कह्यो, अब जाओ रे मोरिया रे लार, मोर राजा री महिमा। अरे सुणे सभा चित लाय भगत री आची महिमा। भगत वत्सल भगवान की। अब जिण टेम रे मांई, हाँ, बणी भाई री जोड़ हथेलियां चूण चुगावे। अरे भव भव रा भरतार चूण चुगण ने आवे। अरे लिखिया विधाता लेख रत्ती नहीं खाली जावे। जिसने विधाता का लेख लिख दिया वो कोई टालियोड़ो नहीं टले। सारो नगर सरावियो आयो सभा रे दाय। अरे राजा मुख सूं यूं कह्यो, अब जाओ मोर रे लार, मोर राजा री महिमा। जब